भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज़ आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। साहेबगंज के माधोपुर हजारी के वार्ड 3 के नवविवाहिता किरण कुमारी आ गुलाबपट्टी परसौनी के वार्ड 2 के शांति देवी गर्दन में फंसड़ी लगा के झूल गईली। नैहर के लोगन के सामने लाश नीचे उतारल गईल। पुलिस दुनू लाश के पोस्टमार्टम खातिर SKMCH भेज दिहलस। किरण के पति उमेश राय बनारस में राजमिस्त्री के काम करलन। बाकी उनका के आज सवेरे घर पर देखल गईल ह। उहवे शांति के पति रमेश महतो ओमान में पेंटर बाबू बारन। किरण के पिता भगेलू राय कहलन कि कुछ दिन पहले उ बेटी के दिन धरवावे आयल रहस त ई लोग दिन ना धैलक। हमार बेटी ऐसन काम ना कर सकता। फंसड़ी लगा के मुए वाला घटना पर संदेह होता। वैसे पंचायती में मान मनौवल के बात चल रहल बा। उन्हें शांति के मौत पर उनकर पिता मोती महतो गुमसुम नजर अइलन। हम लोग माधोपुर हजारी पत्रकारिता उन्हीं के सामने पे इधर से रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।